ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी फिकिरती अँगाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। अचम्मै भ्यो, अचम्मै भ्यो, यो कुर्चीको ऐल, भारो उठाउनै थाकी गया, खाली रन्या कैल। नाइ दुख्दा कि तेरा खुट्टा, तिने तान बस्या, कि त तुयै बोलाइ ल्याउन्छै, अन्दी कथै पस्या। ऐस आराम दिनो छै कि भत्ता कोचाउनो छै, तेरा नजिक पुग्याबटी चिप्की नान जोइलै। लडी मद्या काटी मद्या तोइ कुर्सीका गद्दा, साँच्ची भुणो आब तुइले कति भुणी भद्दा। निका गट्टा नाइ पछ्याण्या जसालै तान्नो छै, भरमाण्यैन तेरो आब कि चाल गद्दो छै। ताना तान निकोइ लाग्द्या रैछ तोलाइ सधैँ, कोइ सजि गरेर बस्या चिन्या छै कि कभै। हँसु माण्या तेरी सबै लागि पड्या पाछा, दिनभर उचाउनो रैछै कि गद्दो छै बासा। इमानदारु फटा बन्या सज्जन चोराहा, आँखा धेक्द्या कानो बन्या नसुण्या जोराहा। टेबुल तेरो साथी रैछ हातु ठोकन्याकी, झोला तुइले भद्दो छै कि तोलाइ भेटुन्याकी। लाटो है कि बाठो पो है बोल्लो छै कि नाइ, शरीर तेरो ताजा छ कि फेर हाल्या कि काइँ। सेलाइ सेला बस्सा बस्सा पेलो भयै कि त, बसिहालु कभै कभै बाहिर घामसित। खाना कसो खन्या रैछै भिटामिनले युक्त, पिल्ल पिल्ल तेरो शरीर सबको बुझ्या चित्त। आँखा तेरा रोगी लाग्या सबै मुइले हेद्दा, रतन्दो जचाइ हाल्लु नति होलै अन्धा। शरीर मजबुत बना निका बस्या टेक्द्या, खुट्टा काम्द्या जनु गरे काम तेरो बोक्द्या। बस्सा बस्सा हेद्द्या होइनन् जोराहा तोइलाई, झोला भद्द्या मात्तरै हुन् तेरो चिन्ता कैलाई, झोला भद्द्या मात्तरै हुन् तेरो चिन्ता कैलाई। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुन्नैकीलाई रेडियो खोली बस्तिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ तमलाई। रेडियो महाकालीको उत्पादन हुक्का चिलिम रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला र रेडियो युनिटी डडेलधुरा बठे लगै सुन्न सकिन्छ। युट्युबमी गइबर कोइलै कार्यक्रम कसै लगै समयमी संसारका जसै कुनामी लगै सुन्न सक्द्या व्यवस्था अच्याल छ। तम आफ्नो यदि नेट प्रयोग गरन्छ भने आफ्नो समय अनुकूल मिलाइबर हुक्का चिलिमलाई कसै लगै बेला सुणी सकन्छ अथवा दोसर्या तेसर्या लगै सुणी सकन्छ। आज मैले कुर्ची कि छ तेरो विचार शीर्षक राखबर कुर्चीलाई लक्षित अरिबर लेखियाको रचना पढबर कार्यक्रमको दार उगाड्थ्या। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीको रचना थ्यो। 2067 साल असाढ 22 गते प्रसारण भएको रचना। आजको कार्यक्रम हिरा पन्तजीप्रति समर्पित छ। हिरा पन्तजीका साहित्यिक रचना जो 2067-68 सालतिर हुक्का चिलिमलाई लेखी पठाइएका थ्या, तन रचना समेटबर आजको कार्यक्रम मैले तयार पाडिबर तमलाई सुणाउन्या जमर गरिराइछौँ। उइ बेलाको जिमुवा 10 महाकाली टोलमी बसन्थ्या हिरा पन्तजी रे कैयौँ रचना हुक्का चिलिमलाई लेखिराइथ्यो उनले। 2067 सालमी एमएड पहिलो वर्षमी अध्ययनरत थ्या, उज्याको सिद्धनाथ बहुमुखी क्याम्पस भीमदत्त नगर कञ्चनपुरमी, अच्याल सुदूरपश्चिमाञ्चल विश्वविद्यालय होइयो। रे उनले लेखी पठाएका रचना समेटला आज 8 बजीबर 40 मिनटसम्म सँगै बसबर साथ दिया। उनले एक मैले चिताएको दिने हुन् कि शिवजी शीर्षक राखबर तीजका बेला लेखी पठाएको रचना थ्यो। वर्षै पत्ते आउनै रने व्रत तीजको रनको, हाँसी खेली दुख बिर्सनोइ लाउनोइ रन्छ फन्को। वर्षै वर्ष व्रत लिन इच्छा दैन मुइ त, पास होइझाउँ नौकरी लाग्झाउँ हात जोड्डौ पुइ त। साँच्ची भगवान दिन्या रैछन् मनले चितायाको, जान्या रैछन् उनले लगै रित जगायाको। हिपालीको व्रत मेरो ठुलोइ छ वरदान, भयाको हेद्द्याम्मन मेरो देशको संविधान। ठुलोइ धोको रैग्यो मेरो संविधानकी भणी, दिन्या हुन् कि शिवजी मलाई मेरा मनकी जाणी। साह्रै रहड लागिरैछ संविधान हेद्दाकी, नेपाललाई सुसज्जित बनाई शान्तिले बेड्डाकी। प्रत्येक युवा युवतीलाई देशप्रतिको माया, पड्या हो कि हमलाई कभै यै देशको छाया। खान्या मन छ ढिँडो लगै नेपाल उम्र्याको, लाउन्या मन छ साडी लगै नेपाल बुण्याको। धेक्द्या मन छ विकास लगै हात जोडी गर्याको, चाख्द्या मन छ नेपालमा फलाइ ढुकुटी भर्याको। मान्या मन छ नियम कानुन देउतालाई साँच्याको, हेर्न्या मन छ गरिब गुरुवा स्वतन्त्र बाँच्याको। पाउन्या मन छ अधिकारलै मनले माग्याको, सुण्न्या मन छ इतिहास लगै पूर्वज राख्याको। दिन्या मन छ योगदान लगै आवश्यक पड्याको, फाल्न्या मन छ विकार लगै देशमा सड्याको। जुटाउन्या मन छ नेता लगै सद्बुद्धि लाग्याको, लगाउन्या मन छ देशमा योग्य जोस जाँगर जाग्याको। कटाउन्या मन छ जिबडोलै छलेर बोल्याको, उखेल्ल्या मन छ पेटभितरै ढाँटेर सोल्याको, उखेल्ल्या मन छ पेटभितरै ढाँटेर सोल्याको। मैले चिताएको दिने हुन् कि शिवजी शीर्षक राखिबर 2067 सालको तीजका बेला लेखी पठाएको यो रचना थ्यो वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीको। 2067 साल जेठ 21 गते एक रचना हमले सुणाइथ्या उनरो, मुना मदनकी कहानी शीर्षक राखिबर लेखिराइथ्यो। धन्य धन्य ओम दादा तम्रा वचनकी, कहानी सुणाउनु तमलाई मुना मदनकी। एक देशका मान्स हुन तन दुई सज्जन, धन कमाउन लासा गयो सपूत मदन। एक्लै छाडी आमा स्वानी आफू ग्यो लासामा, रुँदै काट्यो आमा स्वानी बिहान बासामा। केही वर्ष जागी बस्या मदनको बाटो, 20 वर्ष पुगी गया फर्कियैन लाटो। न तनले खबर पायो न त घर फर्क्यो, कै बैरी पठाइदियो लासा मदन मार्यो। घरमा रुवाबासी भयो मदन लासामा, धन कमाई बाटा लाग्यो फर्किन्या आशामा। अचानक बिरामी भयो लासाका बाटोमा, कोइ मिल्यैन तैलाई हेर्न्या मरन्या घाटोमा। छटपटायो त्यो मदन झिक रोगले सतायो, सब्बै साथी छाडी गया मरिग्यो बतायो। घरका तो खबर सुणी बेहोस भइन, आकुल व्याकुल भया केही सहन सक्यैन। अर्खीतिर मदन थ्यो बाटामा बिरामी, बल्ल तल्ल भोट्या पुग्यो कोइ दैव आरामी। दयालु मायालु भोट्या घरमा लैगयो, औषधि गरेर उइलाई घरमा पठायो। घरमा नपुज्यै मदन मुनाको परान, हात पड्यो मदनलाई आमाको सिरान। आमा आमा भन्नु लाछ आमालाई परान, आमा मरी स्वानी मरी मदन हैरान। धन ल्यायो सुनका बाला मदनले हात, के गद्या हो तै धनले केइ रयैन लास्ट। आकुल व्याकुल भयो आब क्या गरन्छ, चुटी चुटी मदनलै शोकले मरुन्छ। हातका मैला सुनका थैला के गर्दु धनले, साग सिन्नु खायो बेस आराम मनले। छोटी छोटी बनाइबरी कथा तमलाई भण्या, संविधानको उदाहरण यो हो भणी जाण्या। मदनको लासाको धन नेता संविधान, लागू हुन्या बेला हुन्या जनताको परान। थोक्कै लनु थोक्कै खानु सुख र शान्तमाई, इसी कथा लागू जिन हौ नेपाली जनतामाई, इसी कथा लागू जन हौ नेपाली जनतामाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीले जिमुवा कञ्चनपुर बठै लेखी पठाएको रचना हुनिन्। हम 67-68 सालतिर प्रसारण भएका उनरा साहित्यिक रचना सम्हालबर राखिएका थ्या, तनै रचना आज खोजखाजबर सुणाउन्या जमर्को गरिरैछौँ र आजको कार्यक्रम हिरा पन्तजी विशेष छ। धेरौला साहित्यकार मित्रका साहित्यिक रचनाले हुक्का चिलिम मोटाउनी मोटाउनी गए, दडिनी दडिनी गए रे हुक्का चिलिमलाई कैयौँ मित्रले आफ्ना साहित्यिक कोसेली रचना पठायो। जतिलै रचना पठायो, हमले सकैयाँसम्म सुरक्षित राख्द्या प्रयास अर्या र कभै बेला मौका मिलेले तनै पुराना रचनालाई लगै सुणाउन्या हमले विशेष कार्यक्रम लगै बनाया। आजको कार्यक्रम लगै तसरी तसरी है तयार पाडिएको कार्यक्रम हो। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीका साहित्यिक रचना समेटबर आजको कार्यक्रम मैले सुणाउन्या जमर्को गरिरैछौँ। केही रचना उनरा सुणाया, आजि केही रचना बाँकी छन्। सुदूरपश्चिमै एकै ब्युजाइ जन जागै शीर्षक राखबर उज्या सुदूरपश्चिम अखण्ड हुनु पडन्छ भन्ने आवाज उठिरन्थी। आज त्यो साकार लगै भयो। सुदूरपश्चिम एकै प्रदेश बन्यो। अब जब प्रदेश बनाउनाइ बटी गइ थ्या त एकै भएले निको हुने थ्यो भन्ने यै ठाउँका मान्सकी आवाज थी, त्यो बोली थी, त्यो बोली सुणी रे आज एक होइबर सबै एक ठाउँमी हाम छौँ। विकासको मात्रै कमी छ, विकास लगै अब आफ्ना तारले होइजालो, तर सबै निका सोच भएका मान्सले अगाडि आइबर काम अद्दु पड्डे भने बाँकी छ। उनले सुदूरपश्चिम एकै ब्युजाइ जन जागै शीर्षक राखबर लेखिराइ थ्यो एक रचना, अखण्ड सुदूरपश्चिम भणबर। नौ जिल्लाको एकै माला, नौ फूल उन्याको, उनो बाटो लाग्यो हो कि नेता नहुन्याको। तारै तारु लगाइसक्यो टुक्रा गरी देशको, ढुकुटीको मादल बनाई खेल्लु पस्या ढुसको। सबै सकि केइ राख्यैन अन्तिम सुदूरपश्चिम, खण्ड खण्ड गद्य भया अखण्डलाई अन्तिम। अखण्ड सुदूरपश्चिम, अखण्ड संस्कृति, अखण्ड भाषा रे भेष, अखण्ड प्रकृति। नाइ पाइनो सुदूर भाँच्न, टुक्रा टुक्रा बाँड्न, जिउनाइ छन् कलम रे कापी, बैरी आँखा गाड्न। अमर छन् अमिट छन् कलमका तीरहरू, सदाबहार तैनाथ छन् सुदूरका वीरहरू। उठौँ लागौँ साहित्य प्रेमी वीरताका वीरले, गोली चालौँ हमलामाथि कलमका तीरले। धन्य हो तम नेता जाली माछा बिना पानी, तड्पिया झैँ तड्पिना हौ राजनीति भई खाली। बुद्धिजीवी सुदूर प्रेमी साहित्यिक सबैलाई, भाङो लाग्जाओ त्यही राजनीति नाइ धेक्या कसैलाई। फुक्या फुक्यै सुदूर किल्ला एफएम चल्या चल्यै, नाइ सुण्या कि अखण्ड भणी रातदिन बोल्या बोल्यै। कि आँखो फुट्याको हो कि हमरो एकता धेकी, कि अब हमतिर फर्क्यौँ ढुङ्गा मुणा सकी। कि जिब्डा पोल्याका हुन् कि चिया निल्ला निल्लाई, कि राजनीति बुढेसकाल आफ्नी पेल्ला पेल्लाई। कि आया 75 जिल्ला सबै रेल्ला रेल्लाई, कि आया नसकी तमु घर सेल्ला सेल्लाई। नौरङ्गी फूलको माला फूलटोड्या भाँच्चेला, फुट्या सिसो चकनाचुर कस्याँ त्यो गाँच्चेला। सुदूरपश्चिम डगमगानी रङ्गी चङ्गी एउटै, काखैमा काखमिली बस्या जिल्ला सुदूर नौटै। डडेलधुरा कञ्चनपुर कैलाली अछाम, दार्चुला बैतडी डोटी बाजुरा बझाङ। अखण्ड सुदूर हमरो अमिट सुदूर छाप, सुदूरपश्चिम हल्चलाया तम्ला गलो पाप, सुदूरपश्चिम हल्चलाया तम्ला गलो पाप। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीको 2068 साल फागुन 11 गते प्रसारण भएको यो रचना थियो। उनले एक मेरो पैदल यात्रा सफल शीर्षक राखबर लेखी पठाएको रचना थियो। जन्मभूमि दार्चुला रैछ, पट्यौणी 2 सर्मोली लेखिराइछ। मेरो पैदल यात्रा सफल शीर्षकमी। मुइ झिक्कै हौसिया भयो पैदल यात्राकी, धोधन्य पहाड चढ्यो कम्मरमा हात राखी। साडी रहड लागिरैथी परशुराम हेद्दाकी, यैपाली मुइ लगै गयो तै मेला भद्दाकी। जिम्वा बठे बरमदेव हुनोइ कला निकालेक, धुराइ धुरा कराली भई पुग्या सिमलखेत। सिमलखेत कुणा भई पुइ त परशुराम, देउताको मूलथानी रैछ भौतै ठुलो धाम। दार्चुलाका मठ मन्दिरकी जाँतो जसी ताँलै, देउडा खेल धामझाँ गरी हुन्या रैछ वाँलै। नाउन्या रैछन् तीर्थालुन मकर संक्रान्तिमा, रातभरि जाँतकी धुमधाम पुष मसान्तिमा। परिगाउँ महाकालीको छेउ तैको अवस्थल, पुर्ख्यौली देवताको धार्मिक स्थल। डाँडाकाँडा चौकी न्यारी बीचमा उपत्यका, सिमानामा महाकाली नदी छेउ पड्यो एका। जाण्नु खोज्या मुइले लगै थोकथोका कहानी, ताँ रैछ हरद्वार प्रयाग सबैको मूलथानी। कुलगुरु परशुराम रैछ पाछा छुट्टिएका, भारतका तीर्थस्थल याँ है लुटिएका। मसान्तिका बासा पुग्या रातभरि जाँत, पूजापाठ सकेर फर्क्या संक्रान्ति प्रभात। ह्वाइँह्वाइँ गर्या नाउँ चढी परशुराम धाम, हिट्टा हिट्टा थगी गली खुट्टा भया जाम। धन्य हो नेपाल आमा, धन्य हमरी धरती, मूलथानी मन्दिर नेपाल, क्याकी झानु अन्धी, मूलथानी मन्दिर नेपाल, क्याकी झानु अन्धी। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीको रचना थ्यो यो। मेरो पैदल यात्रा सफल शीर्षक राखिबर परशुराम धाम घुम्बर आयाको कहानी गीतमी लेखिराइ थ्यो। एक उनले दुत्याका पर्वका विषयमी दुर्गा अस्ताई लक्ष्मी उदाई शीर्षक राखिबर लेखी पठाएको रचना थ्यो। 67 साल कातिक 2 गते प्रसारण भएको रचना। सारा सुदूर हलचलाई उमङ्ग फिजाई, दिपा बल्यो शुभसाइत गरी दशैंलाई बिदाई। आँसुलाई सान्त्वना दिई हाँसोलाई उमङ्ग, सारा सुदूर बिउजाई गई धेकाई रूपरङ्ग। छानी गई संस्कृति प्रेमी, दिई गई सम्मान, गाँसी गई जमरा टीका राखेर जमान। अर्का साल इसै मौका मुइ आउँलो भुणेर, इसाई जमरा उम्राई राख्या टीका लै जाँडेर। लगाई देउँलो टीका जमरा चानी मुन्टा भरी, झन्काई देउँलो तम्रो सुदूर धनधान्य पाडी। कुबुद्धिलाई बुद्धि देउँलो, रोगीलाई निरोगी, सराप देउँलो उन्जनलाई जो छन् विरोधी। बेफामीलाई फाम देउँलो, बेकामीलाई काम, निर्धनलाई धन देउँलो, बेफजुललाई जाम। अज्ञानीलाई ज्ञान देउँलो, कमजोरलाई मजबुत, जन्माई देउँलो सुदूरभरि सपुतै सपुत। जण्याहाको जाँड फोडी जुवारीको तास, रोकी देउँलो फजुल खर्च, घरको देउँलो बास। विद्या देउँलो विद्यार्थीलाई सरस्वती निम्तेर, निसी गइन् बाँचिर्या भणी दुई आँखा चिम्लेर। इसरी स्वागत गर्या फुलमाला गाँसेर, औना छिन् आब तम्रा घर लक्ष्मीजी हाँसेर। गइगइन भवानी दुर्गा लक्ष्मी निम्तो दिई, दैलामा पुग्जान्छिन् आब पैसा थैला लिई। पैसा धेकी जनमा तिया होइरया गम्भीर, जन लोभिया उनका धेकी गलामा जन्जिर। श्रद्धा भक्ति गरिदिया उज्यालोले भरी, धुपबत्ती लै फुलमालाले झिलिमिली पाडी। बस्या हुन् लक्ष्मी आब पूर्णिमामासम्म, तहल्का हेद्या हुन् आब सुदूरका जम्मा। जन खेल्या जुवारे तास पैसा शर्त हाली, जुवाडीलाई दिने हुन् लक्ष्मी माता गाली। धन धान्य मान मान्य जोगाई राख्दा लक्ष्मी, जाइने र गन्धर्व धुन रमाइरन्या वैमी। पूर्णिमाका दिनमा तन घर घर चक्कर, हेद्या हुन् तनरा सब रैरन्या जाँगर। नजर लाउन्या कुना बठ्याइ पूर्णिमा जुनमा, तबै उनले कोजाग्रत नाउँ राख्यो पूर्णिमा। पूर्णिमा जाग्रम गर्या लक्ष्मीलाई साँची, उसैलाई सुम्पिन्या हुन् धनकी माला गाँसी। दिन्या हुन् अर्तीलाई उपदेश जुवा जन खेल दिया, मन तनले लक्ष्मीलाई सम्झी झिलमिली बाल्दिया। सबै जुवा खेल्ला धेकी तम्लै झाला दौडी, लाग्जाली सोराइ पाछा धेक्दाकी एक कौडी। थप्द्या होइनन् लक्ष्मी लगै भयालाई मात्तरै, नभयालाई कोइ नहेद्द्या दोष दिन्या किटेरै। उइहै त सबजाणी दिया जुवा धनको नाश, घरबार विहीन पाडी गद्या वनको बास, घरबार विहीन पाडी गद्या वनको बास। दुर्गा अस्ताई लक्ष्मी उदाई शीर्षक राखिबर लेखी पठाएको रचना थ्यो। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजी विशेष आजको कार्यक्रम छ। उनले 2067 साल मंसिर 8 गतेकिलाई भणी लेखी पठाएको एक रचना थ्यो। सीमा नाग्यो ट्युसन सेन्टर उनले शीर्षक राखबर लेखिराइथ्यो। उज्याको ट्युसन सेन्टरको बिगबिगीका विषयमी छ। योग्य हाम्रा गुरुवर्ग, योग्य कर्म नीति, नेपालको राजनीति धेकी सब आयो विकृति। कक्षामा पिरियड छाड्यो शिक्षकले पढाउन, ट्युसन सेन्टर पस्या ठाउँ ठाउँमा बढाउन। एकतिर दरबन्दी उनको, अर्खेतिर ढुक्क, कक्षामा गैबरे यिन सिना नकी घुक्क। विद्यार्थी ओइरिन लाग्या ट्युसनकी भाँति, भौतारिनाइ दौड्डु लाग्या शिक्षक उनकी खाँति। स्कुलको पढाइलाई हराई ट्युसनको फैसन, ड्युटी छाडी शिक्षकवर्ग ट्युसनमा तल्लिन। कोठा खाली स्कुलका विद्यार्थीको नाउँ नाइ, ट्युसन सेन्टरमा गया कलिनाकी ठाउँ नाइ। ट्युसन ट्युसन भुण्या पिन्या गेदा लगै, अनराउन्ज्याइ आँखा मान्या निसी झान्या सबै। 300का दरले फिस प्रत्येक विषयको, आब त शिक्षालय भइग्यो पोइजन मिसायाको। पड्डुइ पड्ड्या ट्युसन लगै अनिवार्य यो लै, नपढ्या हुनाइन यिन पास लगै कभै। 12 महिना पढाइ लगै 3 महिनाले ठ्याक्कै, स्कुलको पढाइले सबै क्याकी भया वाक्कै। ट्युसनको तै पढाइले पासो सबै जसो, शिक्षामै लै खेलबाड गद्दु क्याकी भयो इसो। तीन गुणा क्याकी हो पड्डु खाली कोठा धाउन, स्कुलकी यो ढप धेकी सुद्वै फिस लाउन। मास्टरु सब खाली भया सरकारी भवनका, केही अरु सदुपयोग गर स्कुल ठाउनका। ट्युसनमा लगाउन्या उनै सब्जेक्ट मास्टरै, लाज पचाइ गर्व मान्या ट्युसन लाइवरै। धन्य हाम्रा गुरुवर्ग, धन्य तम्री बलाइ, 12को 3मा ढल्यो मानु रन्या काँलाई। कोर्स पुरा गरिसक्द्या यिन 12 महिना तमले, 3 महिनामा डिस्टेन्सनमाइ ट्युसन सेन्टर उनले। कोठा तम्रा खाली गर्या ट्युसन सेन्टरनले, कि तमले पढाया तनलाई पढौन्या झन्झटले। ट्युसन बठे डिभिजनमाइ पुरै कोर्स काँब, चार गुणा कम पढी लगै तमुइ जाणा आब। 12 महिना तमले पढाइ 32 तान्ना धौधौ, ट्युसनमा क्वेसन रटी डिस्टेन्सनमा जोतो। अचम्मै भ्यो धन्य धन्य योकी चानी फुटी, नक्कलीले भाउ पायो सक्कली ग्यो लुटी। क्वेसन रटी डिस्टेन्सनमाइ 3 महिनामा इसा, निक्केरी स्कुलमा पढ्या हुन्या थ्या यिन कसा। कत्यै कत्यै फड्का मारी इसा डिभिजन, कोर्स पुराइ पढाइदिया के चाहिन्थ्यो ट्युसन। चल्लु पस्या स्कुलमा जाली तास पासा, शिक्षामाइ लै इसी ढपु और गति कसा। खाली हुन् यिन भवन आब बेच्या शिक्षा नाउँले, दोहोरै fees school tuition जन मारौ गाउँले। स्कुल पढ्लै ट्युसन पढ्डु नपढी हुनैन, स्कुलका भरु रया उइमथि आउनैन। ट्युसन कि स्कुल राम्णो तमुइ बताइदिय, कि दिय दडिलो शिक्षा कि त हटाइदिय, कि दिय दडिलो शिक्षा कि त हटाइदिय। हिरा पन्तजीले सीमा नाग्यो ट्युसन सेन्टरले भण्बर लेखी पठाएको यो रचना थ्यो। उनले बन्न खोज्या हिरो हात लाग्यो माइनस जिरो शीर्षक राखबर एक रचना लेखिराइथ्यो। समय लगै सकिन सकिनाइ बटिन्ना छ। एक धेक्या दोस्रो धेक्या मुइ पन चोर्यार ब्युटी पार्लर धाउन भयौँ एसएलसी पुगेर। कालीकी गोरी बनौ भन्छे ब्युटी पार्लर बाली, आँखा गाड्या छाला तान्या त्यो त रहेछ जाली। आँखी भौँ निकाल्या मुइले नजरु घटिगई, आँखा ओसाइ भुण्नु लाग्या आजभोल मोटिगई। दुई आँखा चस्माका लाया आँखा भया चारु, हात्ती हजार मागुन्छे त्यो नदी आब क्यारु। चोरी छिपी झान्या भयौँ सबले पायो जाणी, आजभोल दिनाइन रुप्या काँ हालुन्छे भुणी। कपाल काट्या छोटा छोटा नाक मुख छोपिग्या, रुप्या माग्द्या बाटा जति आब मेरा सकिग्या। नङ्ग पाल्या ठुला ठुला टाढै बेल्की झान्या, धारिला हतियार जसा कपना गाडी ल्याउन्या। कपडा सिल्या प्याट्ट पुट्ट, सासमुटु गोटिग्यो, शरीर बादी यै लुगाले झन्झिक छोटिग्यो। धाउन्या भयौँ ब्युटी पार्लर, केइ लगै नजाणी, गाउँघरका खोइ गद्या मेरी इसी उसी भुण्णी। चप्पल लाया उच्चा उच्चा, बेदभरिका हिल, आमा बुवा भुण्ण लाग्या ढब तेरी समेल। 7 बज्या पार्लरमा झान्या, 10मा आउन्या भयौँ, बस्साकी कुर्ची देऊ भण्या धो गरी गाइल पायौँ। नौटंकी पुर्हेरौँ भणी सबकी छिछि थोइ थोइ, पुइ लगै नसोच्या भयौँ आफ्नै ध्यान सोइ सोइ। आब त यो जिरो मेरो हुन लाग्यो पिरो, बन्या भयौँ हिरोइ हिरो, हात लाग्यो जिरो। नै त भया हिरो मुइ त, नै पढ्नमा नाम, आफू नै बर्बादु गर्या उल्टै खिति दाम। पोर साल एसएलसी दिया, जिरोइ जिरो लिया, यसपालि धोइकसो हुन्छ आब जाणी पाया, यैपालि धोइकसो हुन्छ आब जाणी पाया। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीले लेखी पठाएका रचना समेटबर तयार पाडेको आजको विशेष कार्यक्रम लगै सकिनाइ सकिनाइ बटियो, समय बिल्कुलै तुड्यामी पुग्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा पन्तजीलाई हुक्का चिलिमलाई खुबै निका साहित्यिक रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। हुक्का तब त चम्की मोटाइ रे आज 12औँ वर्षमी छ। उनले 2067 र 68 सालमी लेखी पठाएका रचना हमले आजको कार्यक्रममी सुणाइथ्या। उही बेला उन एमएड पहिलो वर्षमी पढन्थ्या सिद्धनाथ बहुमुखी क्याम्पस कञ्चनपुरमी। रे अच्याल भौती लामो समयबठे उनरो रचना हमले सुण्न पाएन। यदि यो आवाज सुण्ना छ, यो हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुण्या भण्या पिछ्यारी अथवा नसुण्या भएलै उनरा सुण्न्या मान्सले उनसम्म यो खबर यो पुर्याइदिया कि आजि लगै हमले अनुरोध अर्या, बिन्ती अर्या, तसो साहित्यिक क्षमता आजि लगै कबै कबै यसो पालो मिलाइबर सम्भव भएसम्म। अच्याल त दूर भए लगै रचना पठाउनैकिलाई सजि छ। इन्टरनेटका माध्यमबठे ऐल पठाए ऐलै पुग्यन्छ। कार्यक्रम सुण्नैकिलाई लगै सजि छ। संसारका जसै कुनामी भए लगै सुन्न सकिन्छ। मोला 8:05 सम्मैकिलाई दुई हात जोड्या रे बिदाबारी माग्या। नमस्कार।